राम राम सारा ने, मियाँ बीवी चैनल में थारा स्वागत है। ठीक हो जी सब सारे, मेरी यूट्यूब फैमिली? हम भी ठीक हैं, भगवान की दया से सब कुशल मंगल होगे भाई अपने अपने घरों में। आज आपां करां व्लॉग की स्टार्ट। मेरी ज़िंदगी का सफ़र आप देखते रहियो। बहुत बढ़िया, आगे आगे होता है क्या, अभी तो हमारी शादी भी नहीं हुई। डोरा डारा देकर आ गए भाई। गारो गुरो पहले कच्चा ही आ सारा, तो कच्चा ही आ नहीं तो गारो घाल्या करता भाई। 10-11 दिनां को गारो घाल्या करता, 10-11 दिनां को गारो घाल्या करता। और 10-11 दिनां को गारो घाल्या करता भाई। 10-11 दिनां को गारो घाल अर फेर बिन सारो कच्चो सारो दड़ देंदा, नीप देंदा सारो भाई। जत्ता बिनाक ने बैठ्या करदो नी, पहली ब्याह मंड्या करदो नी, बिनाक ने बैठ्या करदो नी, अत्ता वो गारा लोथियो रोज ही लगाणो, रोज ही गीत गाणा बनड़ा बनड़ी। अर रोज ही विनायक, रोज ही दूधली रो बनड़ो, रोज ही बधाऊ गाणो, अर वो गारो लगाणो भाई रोज ही। बित्ती लुगाइयां, जित्ती लुगाइयां हाथ लगाए हो नी, बत्ती लुगाइयां गारो लगाणो पहले। ओहो, अर आजकल तो के है, आजकल तो ब्याह पक्का हो गया, पक्का हो गया, मैंने पोचो मार्यो, अर आले साफ सफाई करी, झड़काया, रंग रोगन कर्यो, अर ठीक है। अर पहले के होया करदो, पहले कच्चो होया करदो, तो बिन पहले झड़काया करदा बांस की बारी हूँ। अभी के, अभी बे जाला सा आ गया, कार्टून सा, बाहू जाला हूँ झड़का दे आले भाई, ठीक है, होगी सफाई। अर लेवड़ा पाड़्या करदा पहली, सारी भिंत्यां नी, सारी भिंत्यां भाई जाडा जाडा लेवड़ा होया करदा नी भाई, लेवड़ा सारा पाड़ देंदा भाई, गारो सुनो उगड़ी। अर जे लेवड़ा के ऊपर गारो लगा देंदा नी, तो लेवड़ा के ऊपर गारो लगा देंदा नी, तो बे लेवड़ा फेर गारो लेर उतर जांदा। पहली बे लेवड़ा उतार्या करदा सारा, ब्याह मंड्या करदो नी जिंदा सारा लेवड़ा उतार्या करदा, लेवड़ा उतार्या करदा। बिंगे बाद में फेर सुनो गारो लगाया करदा, बे एकर तो लगा देंदा, फेर दूसरो और बिंगे ऊपर लगाया करदा। जद गारो हिस्सो जोर को उगड़्या करदो, पक्का नी फेल करया करदा। हाँ, एक चोया करदा पहली वे, छात ही नी, छात चोया करदी, कच्चा की और के ही भाई, कच्चा की आई वे, कच्चा की छात चोवे, और पक्का की डाले भी लेंटर लगा दियो नी तो लगा ही दियो, चाहे कत्तो ही में बरसो, छात कोन चोवे। तो भाई छात चोया करदी। म्हारे एक और हो कच्चो, वो ही कच्चो हो, तो बिंगी छात चोया करदी भाई। ऊपर हूँ मंडेरिया के ऊपर कागज कुगज दे, मंडेरिया के ऊपर मेरे बाबू कागज दिया करदो, फेर बांग ऊपर थोड़ी थोड़ी माटी गेर बांग ऊपर फेर गारो लगाया करदा। तो 11-12 दिनां को गारो घाल है, फिर विनायक ताई, विनायक लोथियो रोज यो काम करनो। और अभी के, अभी कोई गारो देखे, गारो कोई नहीं, गारो घाल के सारा पक्का मकान हो गया। एक कोई चीज कच्ची कोन रही, आजकल तो चूल्हा ही कच्चा कोन रखे, म्हारे तो ले भी चूल्हो तो कच्चो है, कच्चो रखूँ, धुड़क धड़क कर लिया करो। तो बिंगे बाद में फिर गारो रोज की लगाणो भाई। पहले तो भिंता गार लेवड़ा पाड़्या करदा, पहले तो बिन सुमारियो कमरा ने। एक और हो म्हारे बिन सुमारियो भी ऊपर नीचे का सारा लोथा बेपाड़ लेवड़ा सारा, और बिंगे बाद में फिर बिन भाई निप्यो ओले ओले निप्यो, फिर भिंता निपी सारी, भिंतियां का लेवड़ा चक्या, चक्कर फिर बाखल में जमाया भाई सारे। अजे और सारा ले जांदा भी थारा कोई खड्डा खुड्डा पड़्या तो म्हारा लेवड़ा है ये, और लेवड़ा ले जाओ तो भाई बठल भर भर लेवड़ा ले जांदी। और फिर बिंग बाद में फिर गारो लगाया करता। तो जित्ती लुगाइयाँ होया करदी, सात लुगाइयाँ होया करदी, वे सात रोज गीत बनड़ा गाना। सुन बनड़ी ये तन क्यांगो डर लागे ये, बाइयां ए प्यारी क्यांगो डर लागे। बनड़ा गाया करदा भाई। फिर भाई गारो गुरो लगाण लाग गया। अर जद 7 दिन रह्या नी, जद म्हारे संदूक सा ही बंदा बनवाना दिया। तो आज अभी पड़े है मेरे संदूक, कत्ता साल हो गया, 34 साल हो गया। हाँ, 91 में ब्याह हो तो 34 साल हो गया। तब ताई पड़े है मेरे संदूक। साई बंदा संदूक बनवाया दो, ज़्यादा मोटा मोटा तो कोनी है, पर ए नी छोटा ही कोनी है। पहले जमाने में ठीक है भाई। दो मंचा लिया, सालगी ई सारा मोटा मोटा पागा, अर बाने फेर भरया सूत, धोले सूत को निवार होया करदो जाडा जाडा पट्टां को इत्तो, तो जाडा जाडा पट्टां को होया करदो नी, तो वो भाई बाने भरया, भरया इसा ही मोटा मोटा पट्टा, पहले इसा ही भर दिया करता, मोटा मोटा पट्टा। अर बर्तन लिया, तो बर्तन म्हारा तो लिया, 21-21 बर्तन लिया मेरे बाबू। जद 7 दिन आनी म्हारे कपड़ा कुपड़ा सिमीज गया सारा। 7 दिन आनी जद 21, 7 दिन आनी जद ना, 9 दिन आनी जद म्हारे लिया संदूक दो, फिर 7 दिन आनी जद म्हारे मांचा लिया, मांचा अर बर्तन लिया, मांचा लिया सूत बे, सालगी ईस का अर मोटा मोटा पागां का, अत्ता मोटा पागां का, अस्ता मेरे पड़े हुए मांचो बहुत तकड़ो है अर बहुत ही भारी है। तो बिंगे बाद में फिर भाई अगला ब्लॉग में दिखाऊँ थाने, वो मांचो ही दिखाऊँ और मेरे संदूक ही दिखाऊँ। तो बिंगे बाद में फिर लिया 21 बर्तन, 21-21 बर्तन लिया म्हारे दोनों बहना। बर्तन में के हो, टोकणी, परात, थाली कांसी की, टोकणी कांसी की, परात पित्तल की, टोकणी परात पित्तल की, थाली कांसी की, बाटकियो कांसी को, लोटो पित्तल को, कुर्सियो पित्तल को, कुर्सियो पित्तल को, अर देगची पित्तल की, बाल्टी पित्तल की, और के है भाई, बर्तन 21-21 आए, के के है? कितना हो गया? हाँ, 21-21 बर्तन। तो देगची बाल्टी आ गई, और बिंगे बाद में फिर और के? हाँ, स्टील की मोटी मोटी पहली प्लेट की बहुत पूछ होया करती, प्लेट है नी, प्लेट की बहुत पूछ होया करती पहली। तो प्लेट होया करती पहली, कित्ता पहली हाथां में रोटी जिम्या करता, अर थाली होया करती कांसी की पित्तल की। तो प्लेट होया करती, प्लेट, मन्ने प्लेट ल्या दी पापा, प्लेट, चार चार बाटी, अर दो दो कढ़ाई सी, चार चार कढ़ाई सी चम्मच ही। इन ढाला कर अर म्हारा 21-21 बर्तन आवे, 10-10, 11-11 तो मोटा मोटा बर्तन हो गया, और भी स्टील का हो गया भाई। बिंगे बाद में फिर और म्हारा बर्तन, बर्तन मन्ने 51-51 दिया, पण लिया मेरे बाबू 21-21 या। तो 21-21 बर्तन लिया नी, पाँच बर्तन, पाँच पाँच बर्तन मेरी माऊ ल्याई, पाँच पाँच बर्तन मेरी माऊ ल्याई, पाँच पाँच बर्तन ल्याई मेरी मौसी। कत्ता हो गया? 10 हो गया, 20 हो गया, 20। और पाँच पाँच बर्तन ल्याई मेरी बुआ तीनों, 30 और 20, 50 हो गया, 30 और 20, 50 हो गया, 50-50 बर्तन हो गया। बांगे माई में भी छांट है, और भाई छोटा छोटा कोई चमची है, इतनी कितनी कोई बाटी है, कोई प्लेट है, बांगे माई छांट छांट है। और 21 बर्तन बे मिलाए और म्हारे कर दिया 51-51 बर्तन। पहली प्लेट और चमची, प्लेट और चमची पहली की कोनी हो, पहली प्लेट और चमची देख्या करदा नी, आ चमची मैं ल्यूं, छाल मार के करदा, आजकल वो चमचा कोई खाना हो गया। बिंगे बाद में फिर भाई बर्तन बुर्तन जचा दिया, सारा बिस्तरा जचा दिया, क्योंकि मन्ने तो बर्तन और संदूक अर दो बहना इनमें तो अलग अलग कोनी, दो पर बहना इकट्ठी परणावा नी तो सागे ही हुआ लेन देन, तो लेन देन 13 तिवल घाल दी लेन देन में, एक में म्हारे दोनों बहना घाल दिया भाई। और मेरो बिस्तरा बुस्तरा की कोन घाल्या, एक एक घाल्यो तो भलाई, और मेरी बहन ने दिया भाई, मेरी बहन ने ही मिली सागे, और मन्ने तो 2-3 साल बाद में मिली। तो बिंगे बाद में फिर भाई मेरे बाबू और कहने लग गया भाई, एक ने मैं भेजा कोनी। तो भाई बान बैठ्यो नी, 7 दिन होया जिंदा तो संदूक संदूक लिया, जचा दियो सामान सारो, गारो गुरो हो गयो, सारो कंप्लीट हो गयो। अर मेरे टेंशन होवे भाई, ब्याह करां क्यां? जद मैं समझदार ही, स्याणी ही भाई, भाई गरीब आदमी है, मेरे बाबू ब्याह क्यां करी? इन आला कोनी मेरे भाई अगला रिश्तेदार की साख मिली, एक भाई किसोक बटाऊ मिली, एक अगला के सिस्टम है, कहाँ ना के है। मेरे बा टेंशन कोनी, बात तो किस्मत की बात होए करे। मेरे टेंशन ही भी मेरे बाबू गरीब आदमी है, दिहाड़ी यारो आदमी है, जे अत्ता पिसा लाग गया तो पिसा ल्या ही कितूं, इन हळ करे, अर मेरा टेंशन बहुत है, तो मैं तो रोटी कोन खाया करदी, मेरो पेट दुख्या करदा और दस्त ही दस्त लाग्या करदा। बोली, या तो एन थकर हो जाए कि मैं एन इसी होगी, इसी तो ही, पर एन ही होगी फेर इसी। मेरी माँ के हो भी 2-4 किलो घी घालो छोरियां ने, फेर घी ल्या दियो देसी बन घी ले आऊँ के मेरे तो लागदो कोनी घी, मैं तो खांदी कोनी, खांदी कोनी। मैं रोटी चोपड़ेड़ी भी अब भी खाण लग गई हूँ, रोटी चोपड़ेड़ी। पहली रोटी चोपड़ेड़ी कोन खाया करती, रोटी चोपड़ेड़ी होया करती, ने पापड़ उतार खाया करती। अर अब भी खाऊँ, हाँ, रोटी चूरेड़ी खा लिया करती पहली। तो मन्ने इतनी चिंता होया करती, रात की नींद ही कोनी आया करती। मेरे बाबू म्हारो ब्याह क्या करी क्या हूँ भाई, गरीब आदमी है, एक ढूंढो है, एक छोटो सो बरंडियो सो करियो बैठना, अर भाई बटाऊ चटाऊ बैठ जे। तो बिंगे बाद में फेर भाई सारी लुगाइयाँ कहण लगी, आ केड़ा क्यांगो सोच करे है? अर इंगे, अर एक मेरे भाई सिर में जूं बहुत ही, डेरा बहुत आ मेरा। कोई तो लकोवे, मैं लकोऊँ कोनी, मेरा डेरा बहुत आ, केस ये आ, इतना सिर झपको सो। अर मेरी माँ नुहाया करदी मेरे मने, अर मेरी माँ सिर धोया करदी मेरो। तो इत्तो झप्पू सो, 4 दिनां धो, 4-5 दिनां धो, मेरी माँ ही मेरो सिर धोया करदी। तो अत्तो झप्पू सो सिर होया करदो भाई, बान बैठ गयो, बान बैठ गयो, ने बी दिन धोई धोई हो मिला मिलूर सारा भाई। मेरी माऊ देवे बनोरो, काको जय सिंह अर कालू सागे माऊ दे। तो बोले भाई आपां बनोरो दे द्यां के। तो बोले भाई दे द्यां, कोई बात नहीं। तो अभी तो अंधेरो गेर दिया बान बिठावा जिंदा, पहले 4 बजे बान बिठाया करदा, धोला दोपहर है बान बिठाया करदा, तावड़ो सो पड़्यो रहंदो नी जद बान बिठाया करदा भाई। क्या, अभी बिठावां तो फेर भाई कुण बनोरो दई, डिसाइड करां भाई कुण दई बनोरो, कुण ने दई के बनोरो, अर कद छोरियां की पीठी पीसो, कद छोरियां की पीठी रगड़ो के। तो भाई बान बैठ गयो, अर पीठी कण पीसी, पीठी पीसी मेरी काकी छोटी छोटी, फेर बण पीसी, भाभी तो कोई ही कोनी, कोई कोनी भाभी। तो बण पीठी पीसी भाई, फेर पीठी पाठी रगड़ फेर इयां के भाई माऊ बनोरो दई, जको माऊ घरे जाणो के। तो भाई जद मेरो सिर झोल झाल घाल अर धोई मत्तो लुड़ गयो, ओ इसो झप्पो, झप्पो हो गयो न। मेरी माँ कहण लागी, भाई इंगो सिर तो मैं ही धोऊँ के। फेर मेरी माँ मेरो सिर धोयो, अत्तो झप्पो जान गोई, अत्तो जाडा केस आ मेरा बहुत ही। तो बिंग बाद में फेर मेरी माँ सिर धोयो भाई, अर मेरी माँ ही बाया करदी मेरे सिर। तो जूं क्या करे भाई, जूं सागा पर नीजे नी, फेर निवड़े कोनी। तो मेरी माँ और मेरी बुआ और मेरा घणी काढ़्या करती भाई, इंगा जूं काढ़ दियो के सागा पर नीजगी नी तो फेर निवड़ेली कोनी के, सागा पर नीजगी नी तो फेर निवड़ेली कोनी के। तो भाई बान बैठ गयो, बान बैठ गयो। तो पहले इतना पीसा अर कितो होया करदा, 10 रुपया कोई सूट है, 5 रुपया कोई सूट है, 2 रुपया कोई सूट, इंडल दिया करदा। पहले पीसा कित आ, पहले इंसान आ, अर आज इंसान कित है, आज पीसा है। तो भी दिन में बनड़ी गाया करदी, सारी लुगाई पताई आ जांदी। अर श्याम ने तो लगाणा ही आ। अर मेरो सोच करया करदे भी इन केड़ा के सोच, अर मन बहुत सोच, मेरे बाबू मेरो ब्याह क्यां करे, मेरे बाबू म्हारो ब्याह क्यां करे भाई, ये तो गरीब आदमी। अर पहली बान नू तो कतो घाल्या करदा, बान नू तो घाल्या करदा 10 रुपया, 20 रुपया, 50 रुपया, 100 रुपया तो घणो ही कोई मोटो होया करदो नी, वो भला ही घाल्या करदो, और कोई 100 रुपया कोन घाल्या करदा, 10-20 रुपया घाल्या करदा। तो भी आज की वीडियो में तो ही, ज़्यादा लंबी हो जाई फिर वीडियो। वीडियो मेरी सारी देख्या करो, ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करियो भाई, ज़्यादा से ज़्यादा प्यार दियो। तो भी थे वीडियो तो देखो मेरी, लाइक he कर दिया करो, थारा लाइक को पीसा कोन लागे कोई, और ना सब्सक्राइब का पीसा लागे। मैं देखो अत्ता फोड़ा देख कर मैं या सोचो मेरी ज़िंदगी की कहानी मेरी यूट्यूब फैमिली ने बताऊँ मैं मेरी, भाई मेरी के कहानी है। अभी तक तो बच्चां की कहानी चालण लाग रही है। कहानी तो आगे तो रोमांटिक आगे होनी है, आगे दुख भरी है, आगे बहुत ज़्यादा मेरी ज़िंदगी की कहानी थे देखो नी तो देख रहे जी। ठीक है जी, मिलां जल्दी अगली वीडियो में। जब तक सारा ने राम राम।